बहिनी। हाँ भाई। बहिनी, मोला प्यास लगत हे बहिनी। मैं तोला छोड़ के कहाँ पानी बर जाऊँ भाई? बहिनी, मोला पानी पिला दे ना बहिनी। मैं कहाँ ले तोर बर पानी ला के पियाऊँ? बहिनी, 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 मनमाया। का होगे सूरदास? उठ जा भाई, उठ जा सूरदास। कोई पानी ला के दे मोर भाई ला, कोई पानी दे दे। उठ जा भाई, का होगे सूरदास? सूरदास! जो आही सो जाही रे संगी, ये माया के बजार मा, ये जग मा कोनो नइ बाँचे, यमराजा के मार मा, यमराजा के मार मा। तोला मोला सब ल जाना हे, फिर जाए के तो 10 बहाना हे, फिर जाए के तो 10 बहाना हे। वाह भाई, ते अपन बहिनी ला अकेला छोड़ देस भाई। वाह माँ, बचपन से तोर पूजा अर्चना करेंव माँ, आज ये दिन देखात हस। बचपन से मोर सहारा रहिस मोर भाई माँ, ओला मोर से छीन के ले गेस माँ। अइसे झन कर माँ, मोर भाई ला मोर पास वापस भेज दे माँ। मोर भाई ला मोर पास वापस नइ भेजबे माँ, तोर चरण में अपन सर पड़ा पड़ा के जान। बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले। आज मोर भाई ला मोर पास वापस नइ भेजबे माँ, तोर पूजा करना छोड़ दूँ माँ। ये दुनिया वाले तोर ऊपर विश्वास करना छोड़ दिही माँ। सदा पापी से पापी को भी तुम माँ भवसिंधु तानियो। ना जाने कौन सी भूल मुझसे हो गई है मैया, तुम अपने इस बालक को माँ मन से बिसारियो। बिगड़ी मेरी बना दे ओ माँ, बिगड़ी मेरी बना दे। ए शेरों वाली मैया, बिगड़ी मेरी बना दे। ए शेरों वाली मैया, बिगड़ी मेरी बना दे। ए मेहरों वाली मैया, बिगड़ी मेरी बना दे। ए जोता वाली मैया, बिगड़ी मेरी बना दे। बिगड़ी मेरी बना दे, बना दे। बिगड़ी मेरी बना दे। बिगड़ी मेरी बना दे, बना दे, बिगड़ी मेरी बना दे। मेरी मैया, बिगड़ी मेरी बना दे। ए जोता वाली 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 मैया, बिगड़ी मेरी बना दे माँ। हे शेरावाली माँ, आज तक आपके शक्ति के कल्पना बस ला सुने रहेंव माँ, आज अपन शक्ति के ओ चमत्कार ला देखा देस माँ। माँ, आज ते अंधवा भाई के नैन ला वापस कर देस माँ। माँ, मैं सबसे पहली अपन बहिनी ला देखना चाहत हूँ माँ। बहिनी! वाह भाई, ते मोर पूजा ला अधूरा काबर कर दे सूरदास? बहिनी, आज ते का करत रहे बहिनी? तोर हाथ जल जातिस त बहिनी। नहीं भाई, ते मोर पूजा ला अधूरा कर दे सूरदास। नहीं बहिनी, आज आपके भक्ति से माँ शेरावाली प्रसन्न हे बहिनी। हाँ बहिनी, माँ शेरावाली के आशीर्वाद से आज तोर अंधवा भाई ये दुनिया ला अउ आप ला देख सकत हे बहिनी। भाई, वो तो ये माता रानी के कृपा हे भाई, जे बचपन से पूजा करे ना भाई, आज वो माता रानी तोर नैन ला खोले हे भाई। हाँ बहिनी। चल भाई, वही माता के पूजा अर्चना कर लेबो भाई। हाँ बहिनी। चल भाई। चल बहिनी। आते हैं तेरे दर पे दुनिया के नर और नारी। आते हैं तेरे दर पे दुनिया के नर और नारी। दर्शन दो मेरी अखियाँ, कब से तरस रही है। दर्शन दो मेरी अखियाँ, कब से तरस रही है। दर्शन दो मेरी अखियाँ। ओ माँ, दर्शन दो मेरी अखियाँ, कब से तरस रही है, बिगड़ी मेरी बना दे। हे जोता वाली मैया, बिगड़ी मेरी बना दे। हे शेरा वाली मैया, बिगड़ी मेरी बना दे। हे शेरा वाली मैया, बिगड़ी मेरी बना दे। ये देखा था, जब ले घर में लइका मारिन हे, तब ले सलाह दिस हे। जानो मानो पहाड़ हवाए जैसे, गरू, गरू, गरू। ये दे, ये लइका माने खाए, लइका ले कति कच्चा, कति मका, कति गंदा लगत हे। चल दई। हमर घर सरपंच आवत हे, ऐसे करके फोन ला लगाए हवे या। ओकर रास्ता देखत हंव, अबा कही दई, तबा कही ऐसे करके। मारान करके देखत हंव, अही तहन जांवर जोड़ी मार बैठ के, हाँ, सबसे गोठिया गोठिया के, जी भर के खा लेबो या। जान दे बहिनी, जाके देखन दे बस स्टॉप डहन या। चलो। काली के अवैया जोड़ी, ऐ काली के अवैया धनी, आज ले नइ आवत हे तोला का होगे। रस्ता देखत हवों ना, तोला धोखा गे, बाट जोहत हवों ना। काली के अवैया धनी, काली के अवैया जोड़ी, आज ले नइ आवत हे तोला का होगे। रस्ता देखत हवों ना, तोला धोखा गे, बाट जोहत हवों ना, तोला का होगे। रस्ता देखत हवों ना, तोला धोखा गे, बाट जोहत हवों ना। चलो संगवारी हो, अरे का बात ला बताओ भैया, अरे गांव के काम लेके, अरे पंचायत के काम लेके मैं निकले रहे हों रायपुर। अब कैसे करबे संगवारी हो, अरे सरकारी काम, सरकारी काम टाइप के होथे। मैं का कहत हों, अरे 10-15 दिन में मोर काम निपट जाही करके सोचे रहे हों, बट कैसे करबे यार। अरे 10-15 दिन कहाँ भैया, एक एक माह वहाँ बीत गे मोला। चले भैया, हमर यहाँ सरपंचनीन भी सोचत होही, हमर घर के सरपंच ह, अरे रायपुर में जाके चुप्पे मिटका दे रे भाई, एको दिन फोन घलक नहीं करे। अरे फोन नहीं करे त नहीं करे, ओला हमर सुरता घलक आथे के नहीं आए? अरे मोर सुरता नहीं करे त नहीं करे, लोग लइका घलक सुरता करथे के नहीं करे? अरे ऐसे सोचत होही संगवारी हो, बड़े गांव में ऐसे कोई इंसान नहीं है जे अपन लोग लइका के सुरता नहीं करही। चले भैया, एक एक महीना बाद घर जाना होथे। अरे घर तरफ का हाल चाल है और गांव के का माहौल चलत है, चल के देखना चाहिए। ओकर से पहले गांव में पहुंचते ही पहले अरे माता रानी के दर्शन करते हुए निकलूं। चले भैया, घर तरफ चला जाए। तोला पुकारे हर रस्ता देखत हवों ना, आज माता रानी के दरबार में आहों। अइसे कोन लइका हरे भाई? अरे मोर पाँव ला पकड़े ल धरथे। अरे लगथे मोरे गीता सूरदास कस लगथे। इकर स्थिति देखो। बेटी गीता, सूरदास, सूरदास, गीता, बेटी गीता। वाह बेटी बेटा हो, अरे आज ये बीच सड़क में बैठ के अइसे का करत हो बेटी बेटा हो? बाबूजी। हाँ जी। ते हमला छोड़ के कहाँ चले गे रहे बाबूजी? अरे कहाँ जाहूँ गीता? अरे पंचायत के काम लेके मैं रायपुर चले गे रहेंव बेटी। वाह बाबूजी, ते तो गाँव के काम से रायपुर चले गे बाबूजी। हाँ गीता। हम तोला का बात ला बतान बाबूजी? अरे अइसे का बात होगे कि यहाँ बैठे हो तुमन बीच सड़क में? बाबूजी, हाँ। ते हमर मन में माँ ला हस नहीं बाबूजी। हाँ गीता। आज वो माँ हमला घर ले मार पीट के बाहर। वाह रे दुष्टिन, हत्यारिन, पापिनी, आज मोर छोटे छोटे लइका ला घर ले मार पीट के बाहर निकाल दे। बाबूजी, आज तक होगे बाबूजी, 1 रुपया सिक्का ला नहीं होता। अरे हाथ तक नहीं लगाय हों गीता। हमला कहीं जरूरत रहिथे, हाँ। हम तुमला मांग लेथन। सही बात हे बेटी। आज वो माँ हमला 50,000 रुपया चोरी के। वाह रे हत्यारी, आज मोर छोटे छोटे लइका ला इतना बड़े इल्जाम में डाल देस। अरे जेन लइका मन 1 रुपया सिक्का ला हाथ नहीं लगाय हे। अरे सोचे नहीं रहेंव, अरे तोर ऊपर विश्वास करके मोर छोटे छोटे लइका ला छोड़ के गे रहेंव रे। अउ आज मोर लइका मन के स्थिति करके बैठे हस। लेकिन कोई बात नहीं बेटी बेटा हो, अरे मोर साथ घर चलो। अरे का बात सत्य मैं पता लगा कर। नहीं बाबूजी, हम वो घर में जा नहीं सकन बाबूजी। अरे काबर वापस नहीं जाहू भाई? ओ माँ हमला अइसे वचन में डाले हे बाबूजी। अइसे का वचन में डाले हे पागल ह? जाओ रे दुष्टिन दुष्ट, ये घर ले निकल जाओ। अगर ये घर में दोबारा वापस आहू तो तुम्हारे मरे हुए माँ के मांस लगा। वाह रे दुष्टिन, हत्यारिन, पापिनी। इस संसार में तोर जइसे नारी कोई मत होतिस रे। आज मोर छोटे छोटे लइका ला अरे इतना बड़े कसम खिला दे, अरे ओकर मरे हुए माँ के मांस तक ले नहीं छोड़े रे। लेकिन कोई बात नहीं बेटी बेटा हो, अरे मोर साथ घर चलो, का बात सत्य मैं पता लगा के दे। बाबूजी। हाँ जी। आज बहनी के भक्ति से बाबूजी माँ शेरा वाली प्रसन्न हे बाबूजी। अच्छा। बाबूजी, हाँ। आज माँ शेरा वाली के आशीर्वाद से आज तो रंधवा बेटा ये दुनिया ला अउ आप ला देख सकत हे बाबूजी। वाह बेटा सूरदास, देखे का कहेंव बाबूजी, आज तय हमर बर माँ नी लाबे, हम स्कूल जाना त्याग देबो, अइसे कसम खिलाएव, अरे खाना पीना तक त्याग देबो, इतना बड़े कसम खिला रहेव। आज तुंहर बर माँ लाएंव, देख, अरे तुंहर का हाल करके रख दिस, अरे घर ले मार पीट के बाहर निकाल दिस हत्यारी। अरे बचपन से लेकर आज तक, अरे तुमला अइसन संस्कार दे हंव, भले एक वक्त के खाना छूट जाए, लेकिन माँ के पूजा आज तक जीवन भर मत छोड़हू। अरे आज ये माता रानी के आज कृपा अइसे बरसिस बेटा सूरदास कि आज एकर कृपा से तोर दोनों नैन वापस आगे बेटा। हाँ बाबूजी। आज ये संसारिक माँ से बढ़कर आज ये शेरा वाली माँ बड़े बेटी बेटा हो। हाँ बाबूजी। चलो, अरे घर जाए से पहले आज ये माता रानी के पहले पूजा अर्चना करथन, तब घर तरफ जाके देखथों। अरे वो हत्यारी अइसे का करत बैठे हे घर में, पर ओकर से पहले अरे माता रानी के पूजा अर्चना कर ले। हाँ बाबू। चलो बेटी बेटा हो। तहीं मोर प्राण माँ, तहीं जीव आधार। तहीं मोर प्राण माँ, तहीं जीव आधार, तहीं मोर प्राण माँ, तहीं जीव आधार। कर ले भजन मैया करही बेड़ा पार, कर ले भजन मैया करही बेड़ा पार। तहीं मोर प्राण माँ, तहीं जीव आधार, तहीं मोर प्राण माँ, तहीं जीव आधार। कर ले भजन मैया करही बेड़ा पार, कर ले भजन मैया करही बेड़ा पार। ओ हो हो हो। ए जिंदगी के रे भैया, नइ हे कोनो भरोसा। क्षण भर मैया ल भज ले, मुक्ति मिलही तोला। तहीं मोर प्राण माँ, तहीं जीव आधार, तहीं मोर प्राण माँ, तहीं जीव आधार। कर ले भजन मैया करही बेड़ा पार, कर ले भजन मैया करही बेड़ा पार। अरे हो, कर ले भजन मैया करही बेड़ा पार, कर ले भजन मैया करही बेड़ा पार। गीता, हाँ बाबूजी। तुमन बइठे रहो घर में, तुंहर माँ से मिलथों मैं। हाँ। शांति, रे शांति। ए दई, गीता के बाबू तुमन आ गे सियान। अरे पहुंच गे, पहुंच गे वो। गीता के बाबू, हाँ, हाँ। मैं तुंहर रस्ता देखत रहेंव सियान। कइसे फोन लगाए हंव, कइसे नइ आवत हे अइसे करके। अच्छा। ये दे पानी, ये दे गोठ लेबो। पाँव परत हंव गीता के बाबू। खुश रहो, खुश रहो, आयुष्मान भव। शांति। हाँ, गीता के बाबू। अरे तोर मान सम्मान ला देखथों वो, भगवान कहत हंव, मोर दिल गदगद हो जाथे वाकई में। ए दई गीता के बाबू। हाँ, हाँ। ये तुमन कइसे बात करथो गीता के बाबू? अरे बने गोठियाथों भाई। कहीं तुमन मोला फुलोथो का वा? अरे तोला काबर फुलोहूं यार जोड़ी। अरे जे नजर भर दिखत हे, विचलत गोठियाथों रे भाई। गीता के बाबू। हाँ, हाँ। ये तो मोर फर्ज बनथे गीता के बाबू। बिल्कुल शांति। कहा चल अपन के जोड़ी, अपन के राजा आवत हवे। हाँ। एक लोटा पानी, मीठा भर बोली जबान, इही तो सबसे पहिली सबस हे। सही बात हे गीता के बाबू। अब मैं तो अपन फर्ज निभात हंव। अब हर नारी ला ये फर्ज ला निभाना चाहिए गीता के बाबू। बिल्कुल शांति। अरे नारी मन ला अपन फर्ज ला बिल्कुल निभाते रहना चाहिए। अरे जीवन भर नहीं भुलाना चाहिए। ये गांव में कोई भुलाय ल धरत होही, तिही सिखाय के प्रयास करबे ओला। ए दई गीता के बाबू। हाँ, हाँ। कोई पूछथे मोला एक बात, पूछथे मोला पांच बात मैं बताथों गीता के बाबू। अच्छा। सियान। हाँ, हाँ। पर तुमन जेन काम से गे रहे हव, तुमन ह 10 बजे के बस में आवत हंव गीता माँ, अइसे के बोले रहे हव। मोर मन नइ मानिस, बस स्टॉप तक तुमन देखे बर गे रहे हंव। हाँ, हाँ। पर 10 बजे के बस निकल गे, पर बस ले तुमन नइ उतरे या। अरे बस में अवइया रहेंव, का बात ला बतावंव। अरे बस स्टॉप में पुराना यार दोस्त साथी मन मिल गे। अइसे? ओमन कथे, सरपंच महोदय, हाँ। अरे बड़ दिन में मुलाकात होथे यार, कहाँ आथस जाथस दिखाईच नइ देस। अब बड़ दिन में मुलाकात होय, चाय पी ले तहान घर जाबे कथे। अरे ओकर से चाय पिये ल बइठे वो, बस छूट गे शांति, टेम्पो धर के घर आंव। कहीं रहे गीता के बाबू। हाँ, हाँ। पर ये तुम्हर घरे पहुंच गे सियान। बिल्कुल। गीता के बाबू, हाँ, हाँ। खाना तैयार हो गे हवे। मस्त नहा धो ले, टंकी में पानी भराय हवे। अच्छा, अच्छा। खाना खा के आराम कर लेते, वइसे कथों या मालिश कर देते वो गोड़ हाथ ला सरसों तेल में, थके मांदे आए हव। ले ना भाई, मालिश तैं करबे कि कोन करही ते? आई? चलो, सब चीज बढ़िया के बात हे। सब बने बने सियान। हाँ हो, ततिक बेर के झन चुटुर चुटुर मारत हस। आई, आई, आ। अउ गीता अउ सूरदास के आरो नइ मिले वो, कहाँ हे? ए दई, गीता या सूरदास ला कहे हो गीता के बाबू। हाँ, हाँ। गीता या सूरदास बर तुमन चिंता फिकर मत करो, मोर रहत ले आ। लइका मन हा कहीं नइ गे, घरेच में हावय वो। लइका मन घरेच में हे? आई दया। वो गीता सूरदास। कहाँ हे वो, घलक नइ कहाय वो? गीता के बाबू। हाँ वो। तुम तो अइसे लगत हवे सियान, जानो मानो मछली पानी बर मार तड़पथे, तइसे मार वह तुम तड़पत हव लइका मन देखे बर गीता के बाबू। सुनत हव? हाँ, हाँ। लइका मन हा कहीं नइ गे हवे। पटेल बाबू बड़े सुबह हमर घर में आ रहिसे गीता के बाबू। अच्छा। पटेल बाबू कथे, हमर घर त बर्थडे कार्यक्रम मनावत हन भौजी, सबो माई पीला खाना खाए बर आहू कथे। अच्छा, मैं बढ़िया कथों तो बनेच के बात हरे। ले का होही, सबो माई पीला आ जाबो बाबू। हाँ। अइसे कहिके ये दे पटेल बाबू खाए निकलिस हे। अच्छा। खाब ले तुंहर फोन आ गे हो। वाह। मैं कथों गीता, ये रे तोर बाबूजी के फोन आथे बेटी रायपुर ले। हाँ, हाँ। कोनो सबो माई पीला चले जाबो, घर ह सुन्ना हो जाही गीता। सही बात हे वो। तोर बाबूजी आही कहाँ चले गे के सोचही गीता, तेकर ले एक काम करतेंव का, दोनों भाई बहिनी जातेव, मैं रहितेंव घर में अइसे कहिके, ले माँ का होही कहिके, लइका मन हा पटेल बाबू घर पइसा ला दे हंव 200-200 रुपया ला, त पटेल बाबू घर बर्थडे कार्यक्रम मनाए बर गे हे। चलो बढ़िया के बात हे भाई। अरे सियान मन नइ आइस ते नइ आइस, अरे लइका मन आहे करके खुशी तो घलक होही पटेल। हाँ, वो। आजकल के बर्थडे कार्यक्रम में लइकच मन ज्यादा इंटरेस्ट रखथे। हाँ, सियान। हमर लइका मन के खुशी में हमरो खुशी हे। हमरो खुशी हे यार। एक बात हे शांति। हाँ। अइसे करथों, महूं एक रू पटेल घर डहर ले घूम के आ जाहूं, का कथो? आई? पटेल घर डहर ले घूम के आ जाहू? हाँ, हाँ, हाँ। गीता के बाबू। हाँ, हाँ। थके मांदे आए हव, खाना खा लेव, आराम कर लेव गीता। आज नहीं काली तुमन चले जातेव सियान। अरे काम बुता के दिन हे, धान पान सब हो गे सब झन के। अरे काली कोन सेकलही? आज ओकर घर कार्यक्रम कथस, गांव भर के सबो सियान सेकला होही। उही मन ह मोला भेजिस रायपुर काम से, सब चीज करके आ हंव। आज जाके बताहूं, बड़ खुश होतिस सब झन। ये तो बहुत अच्छा के बात हे गीता के बाबू। हाँ वो। ले का होही, तुंहर मन के मन नइ मानत हवे, हाँ, त हाँ। तुमन चले जाव सियान। अउ कोनो लइका मन खाना खा डरे होही ना, हाँ, हाँ। त संगे में साथ में तुमन धर के लान लेहू। वाह रे नारी, आज सोचे नइ रहेंव कि आज अइसन ये गिरगिट के तरह रंग बदलही कहिके। देखे दाई दीदी हो, कइसे नइ झूठ बोलत हे तेला मोला। लइका मन ला पटेल घर बर्थडे कार्यक्रम भेजे हंव कहाथे। अउ एला पता नइ हे कि लइका मन कहाँ हे तेला। हे शांति। सियान। त लइका मन ह बर्थडे कार्यक्रम पटेल घर गे हे? हाँ। त वहाँ बीच सड़क में दू झन लइका बइठे रहिसे, ते मन कोन हे वो? आई? कते बीच सड़क में लइका मन बइठे रहिसे सियान? त लइका मन ला तेहा देखना चाहबे वो? आई? लइका मन ला देखना चाहहूं मैं? हाँ। त लइका मन ला नइ देखहूं त कोला देखहूं त या? अरे ये देख, ये लइका मन ला देख, बिना कपड़ा के हावे ते मन कोन हे ते? गीता के बाबू? हाँ। ये लइका मन तो ही लइका हे सियान। पर ये लइका मन बिसक में कैसे, काबर, का कहत रहिन मन हवा? का करत रहिसे? बतात रहिन तोर करा? अरे पटेल महोदय मोला फोन लगा रहिसे। काला? कहत रहिसे, अरे जय गीता हो सूरदास के, अभी जो नया माला हो, आप ला बोलत रहिसे। मोला बोलत रहिसे बे? आज गीता अउ सूरदास के माँ हा, अरे दोनों लइका ल मार पीट के घर ले बाहर निकाल दे। गीता के बाबू? हाँ। पटेल बाबू तुँहर घर अइसने किहिस, पटेल बाबू के बात ते मान गे गीता के बाबू। वाह गीता के बाबू, आज दूसरा के कहना में जाबे, दूसरा के भड़कावे में जाबे, ये तोर मंदिर जैसे घर पानी पानी बोहा जैसे यार। अरे नारी, अरे पटेल ऊपर इतना विश्वास रखे हँव मैं, हाँ। अरे जेला गांव के प्रथम नागरिक कहलाथे, आज ओकर ऊपर इतना बड़े लांछन लगात हस वो। अरे पटेल महोदय बताइस हे, कोन बात सत्य हे कि ते बोलत हस, कोन बात सत्य हे कि तुँहर दोनों के बीच में कहीं सपना तो नहीं देखत हों? सही से बता, वो दोनों लइका ल मार पीट के बाहर निकाल। गीता के बाबू, जब ले आय हवस तब ले चिल्लात हस, तेहा लइका मन के बारे में चिल्लात हवस गीता के बाबू। लइका मन तो ही लइका हे, लइका मन मार पीट के मैं निकाले रहेंव। हाँ, वो दोनों लइका मोला नहीं चाहिए। अरे दोनों लइका मोला ये घर के रुपया पैसा महल अटारी चाहिए, ये घर के धन दौलत चाहिए, ये घर के ऐशो आराम चाहिए, पर वो दोनों लइका मोला नहीं चाहिए। अरे। लइका मन मार पीट के निकाल देत हँव बाबा। ते लइका मन ला मार पीट के बाहर निकाल दे। अरे सोचे नहीं रहेंव, आज तोर ऊपर कितना बड़े विश्वास करे हँव। अरे इही ला तो, अरे रामचरित मानस में कथे ना, का कथे तेला जानथस? अरे तहूँ एक झन ए संसार में एक झन नारी हस रे। अरे हमरो देश में कतरो नारी रहिस हे। अरे भक्त माता कर्मा, रानी दुर्गावती, अरे रानी लक्ष्मीबाई, यहू मन ह नारीच हे। अउ तैं कलयुग के एक झन नारी, मोर छोटे छोटे लइका संभालिस। अरे किरिया चरित्र पुसक भागवत, अउ देव अनादि पूजा मनुष्य। रहन दे, रहन दे, रहन दे, रहन दे। ये तोर रामायण के बात ला रामायण में जाके सुनाबे, मैं तोर रामायण सुनत बइठे नहीं रहँव। अरे नारी मन के किरिया चरित्र ला, अरे भगवान तक नहीं जान सकिस, त मैं कहाँ जानहूँ रे? अउ लइका सन। अरे तोर जैसे नारी ला तो चुल्लू भर पानी में डूब मर जाना चाहिए। सच्चाई छुपाय ल जात हे मोर करा। गीता के बाबू, मोर से बहुत बड़े भूल होगे सियान। मोर भाई के कहना पर आ करके, मोर भाई के बात में आ करके गीता के बाबू, आज ये लइका मन ला ये घर से मैं मार पीट के मैं बाहर निकाल रहेंव गीता के बाबू, मोर से बहुत बड़े भूल होगे सियान। आज तोर भाई के कहने पे आके, हाँ। वो कुत्ता कमीना के कहने पे आके अपन मंदिर जैसे घर ला उजाड़ करके रख दे। वो तोर कमीना भाई ला ये घर में जिंदा पकड़ के ला, तभी ये घर में वापस आबे, अन्यथा ये घर में वापस मत आबे।